नमस्कार दोस्तों, आज हम बात करने वाले हैं कि छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखें। दोस्तों, छत्तीसगढ़ी गाना हो या हिंदी, चाहे कोई भी गाना लिखना हो, सभी के लिए एक ही ट्रिक है। आज मैं आप लोगों को एक ऐसा ट्रिक बताऊंगा जिससे आप भी एक बहुत ही बढ़िया गाना लिख सकते हो और मार्केट में आपका भी नाम हो सकता है। तो दोस्तों, वीडियो को पूरे अंत तक बने रहिए, वीडियो पर पूरे अंत तक बने रहिए। और अभी तक जो जो मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, वो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन बटन को दबा दीजिए, ताकि जब भी मैं इसमें कोई वीडियो डालूँ तो सबसे पहले आपके मोबाइल तक पहुँचे। तो दोस्तों, गाना लिखने के लिए हमें सबसे अहम बात ध्यान में रखना है कि हमें गाना लिखने के लिए एक एकांत जगह पर जाना होगा, जिस जगह पर ना कि भीड़ भाड़ हो और ना ही झंझट हो किसी बात का। आपका ध्यान एकत्रित होना चाहिए। आप ऐसे जगह पर जाइए जहाँ पर शांत हो, एकांत हो, जहाँ पर आपको कोई डिस्टर्ब ना करे, और वहीं पर अपना पेन कॉपी लेकर चले जाइए और अपने गाना लिखना स्टार्ट कर दीजिए। जैसे कि आइए, मैं आप लोगों को बता रहा हूँ। का पाए रानी मोला, बता दे तैं ह छोड़ के। ठीक है, एकांत समय म पहुंच गएन, अउ अपन साथ जो गुजरे हावय, वो पल ल लिखे लगेन कि कोई लड़की ओला धोखा देके चल दिस। अब वो का कहत हे, ओला लिखत हे ना एकांत समय म जाके, का पाए रानी मोला बता दे तैं ह छोड़ के। तैं चल देहे वो काबर दिल ला तोड़ के। ठीक है, अंतरा है। सपना देखाए मोला अबड़ अबड़। चल देहे रानी तैं सम्हर पकड़। फिर से आ जाएगी। का पाए रानी मोला बता दे तैं ह छोड़ के। तो संगी हो, ये हमन के गाना आवय। अब एला गाबो कैसे? देखा, तुकबंदी हे, जो शब्द के पंक्ति के लास्ट लास्ट हे, छोड़ के, तोड़ के, ये तुकबंदी हे। गाना लिखिया, त इहू ला मिलाना जरूरी हे। एला गाबो कैसे? का पाए रानी मोला बता दे तैं छोड़ के, का पाए रानी मोला बता दे तैं छोड़ के, तैं चल देहे वो काबर, तैं चल देहे वो काबर दिल ला तोड़ के, तैं चल देहे वो काबर दिले ला तोड़ के। सपना देखाए मोला अबड़ अबड़, सपना देखाए मोला अबड़ अबड़। चल देहे रानी तैं हा साम्हर पखर, चल देहे रानी तैं हा साम्हर पखर। ए का पाए रानी मोला बता दे तैं छोड़ के, का पाए रानी मोला बता दे तैं छोड़ के। तैं चल देहे वो काबर, तैं चल देहे वो काबर दिले ला तोड़ के, दिले ला तोड़ के।